रे सुण हनुमान। घबरा रे कई कई लायो रे सुण हनुमान। हे केवे सुग्रीव सुण ले हनुमत, सुण ले बात हमारी। हे देवो लंका री वार्ता रे, देवो लंका री वार्ता। हे किया रे सीता ओर की नारी ओ, सुण हनुमान। घबरा रे कई कई लायो रे, सुण हनुमान। जय हो। ये केड़ी तो गढ़ लंका कहीजे, केड़ा है दरवाजा। ये केड़ा तो खड़ खंभ कहीजे, केड़ा तो खड़े कूड़े रे भाई राजा वो, सुण हनुमान। घबरा रे कई कई लायो रे, सुण हनुमान। जय हो। अरे वाह भाई, सुणे। ये सोने री गढ़ लंका कहीजे, रूपा रा दरवाजा। ये चंदन सा खड़ खंभ कहीजे, चंदन सा खड़े रावण रे भाई राजा वो, सुण सुग्रीव। घबरा रे कई कई लायो रे, सुण हे मेघनाथ सा पुत्र कहीजे, कुंभकर्ण जेड़ा भाई। जय हो। हे लंका सा बट कोट कहीजे, लंका सा बटी 16 रे योजन बट खाई रे, सुणे हनुमान। खबरां रे कई कई लायो रे, सुणे हनुमान। जय हो। हे लंका में एक भगत विभीषण, भगत राम रो भाई। हे तुलसीदास भजो भगवान, तुलसीदास लंका ने जलाई हो, केवे हनुमान। खबरां रे कई कई लायो रे, सुणे हनुमान। जय हो। बोलो बजरंग बली की। अनंत कोटि संत महापुरुषों की जय। नाम राम जी रो लवो जयकारो लगाओ जका जुगो जुग जियो। बड़ो सुंदर महात्मा लिखियो। भजन कर रिया हो सजना, ओ समय है, बेले रा बायोड़ा मोती नीपजे। सगरामदास जी लिखियो, ओ भजन कितो मोटो है। सगरामदास जी काई कियो? सगरामा संसार में और माला मोटी बात, दिन है ज्यारो जनमणो जका फेरे दिन और रात। फेरे दिन और रात कमाई लागा आची, के जासी बैकुंठ नहीं मिनखा देह पासी। बड़ा घरां जनमसी, जन दुनिया जोड़सी हाथ। सगरामा संसार में आ माला मोटी बात। धन्यवाद दूं प्रजापति साहब ने। दड़ीबा की धरती हूं आपां 2-3 किलोमीटर चलार पुगे भजन सुणन वास्ते। आपां होचां सजना काई है, बहुत मोटो है भजन। ओ कठे कठे सजना काम आवे है। सगरामदास जी लिखियो के सगरामा संसार में आ माला मोटी बात, दिन है ज्यारो सुमरणो जका फेरे दिन और रात। फेरे दिन और रात बे कमाई लागा आची, के बे जासी बैकुंठ नहीं तो मिनखा देह पाची। बड़ा घरां में बे जनमसी, दुनिया जोड़सी हाथ, सगरामा संसार में आ माला मोटी बात है। इसलिए सजना माला। अठे क्यों महात्मा लिख्यो, बोले मेरा गुरु जी इमरत बाणी, अठे दूधां रो दूध पाणी रो पाणी। अरे रात नहीं निंदरा, चैन नहीं मन में, लागी म्हारे चोट शब्द री तन में। जकां रे शब्द की लागी, शब्द की लागी वे सोई जाणे, गाफल क्या जाणे भाई। हैं? जके रे लागी है, वोई सजना जाणे। सीख उन्हीं को दीजिए, माने सीख सवाई। सजना हमेशा ज्ञान चर्चा और सत्संग बठे करणी चाहिए, जठे बेड़ा सुणण वाला जीव मिले। एक बांदरो हो, पेड़ पर बैठो। बांदरो पेड़ पर बैठो, जणा एक भैयो नाम को पक्षी, बी पेड़ माथे घोंसलो घालूड़ो। भैयो पक्षी जाणो ना, छोटो बड़ो यान लटकावणो एक यान घाल्या करे, आलो एक गूंथ परो रिया, बहुत सुंदर है। हाँ, बिने भैयो बोल्या करे। छोटो भैयो नाम को पक्षी वो आलो बणा और बी आपरे घोंसले रे मांयने बैठो। अरे आंधी तूफान आयो, अब बांदरो बैठो बैठो भीजे रे वो धूजे, और भैयो आपरे बी आपरे घोंसले रे मांयने एकदम मस्त बैठो। चांच बी बारे काढूड़ी थोड़ी थोड़ी। अरे भैयो मन में विचार करियो रे, ओ बांदरो कितो देखो, मिनख जेड़ो ईरो हरीर है, आपां इतो आपां को शरीर है, जको आपां कितो फूटरो बंगलो बणायो, आ छोटो के एकदम बैठा निर्भय, किसी प्रकार की टेंशन नहीं। पण थोड़ो की बांदरे ने कीं कह दां जको ईरे कीं हिये ढूके तो। वो भैयो कांई कियो? हाथ थारे पग थारे और मिनखां जेड़ी देह, बन बन फिरे तू बांदरा, थारे ऊपर बरसे मेह। बांदरे ने ओ भैयो एक शब्द दियो रे बांदरा, तने शर्म कोनी आवे? हाथ थारे पग थारे आ मिनखां जेड़ी देह, एन की देह म्हारे हुई हुवे ना, चोखी ठोकूं बिल्डिंग। हाथ थारे पग थारे मिनखां जेड़ी देह, ए बन बन में भीजे रे बांदरा, थारे ऊपर बरसे मेह। बांदरे ने बा बात लागी खारी। हाँ। क्योंकि कुबधी हो, कुबधी नर ना सुधरे सो संतों के संग। मूंज भीजो वे बंग में, मूंज भीजो जल में रेवे तंग री तंग। महात्मा लिखियो, कियो सीख उनको दीजिए। अब बांदरे ने भैयो आ सीख दी जणा बी बांदरे ने आई रीस के मने एड़ो शब्द कियो है। रुक जा, मैं ठमण दे, थारो काम मैं करूं। अब बरसात रुकी और बांदरो कूद परो और बी भैया आले रे मांयने झपटो मारियो। फाड़ घोंसले ने फेंक दियो। अब भैयो मरतो मरतो एक शब्द कियो, सीख उन्हीं को दीजिए रे माने सीख सवाय। सीख दी भैये बांदरे, जणा घर भैये राजाई। सीख उन्हीं को दीजिए, माने सीख सवाई। सीख दीवी भैये बांदरे ने, जणा घर भैये का जाई। हैं? एड़े कुमार ने कदी सीख नहीं देनी, हैं? क्योंकि संगति करो संतां री, कांई नुगरे सूं काम, नुगरो ले जावे नारकी, बंदा संत मिलावे राम। यानी आपां अच्छे की संगत करनी। महापुरुष लिखियो, कदी नीच आदमी की संगत नहीं करनी। नीच कोई जाति को हुवे नहीं, हैं? आदमी कर्म नीच हुया करे। आदमी घणी ऊंची जाति में कर्म नीच कर रियो तो वो नीच है, हैं? क्योंकि एक बार हंस और हंसनी को जोड़ो आकाश में उड़्यो, नीचे कोई कादे रे मांयने ऊंदरो पड़्यो। ऊंदरो पड़्यो जणा हंसनी ने दया आई। क्यों? क्योंकि दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया धर्म मत छोड़जो, जब लग घट में प्राण। जणा बा हंसनी कियो, हंस राजा, ओ जीव बापड़ो मर जाए, इने थे पूंछ पकड़ी तो बारे काढो। अब हंस बी ऊंदरे की पूंछ पकड़ बिन कादे मूं बारे काढ्यो। सर्दी को मौसम हो, ऊंदरो ठरगो, ऊंदरे ने होश आयो कोनी। जणा हंसनी कियो, हंस राजा, महात्मा लिखियो के के तो तिल कोरा भला और के लेणो तेल कढ़ाई। अध बिचली कूलर भूंडी, बा दोनूं दिनूं ही जाई। आपां के तो इने कादे में ठरोड़ देता तो ठीक रियो। इने बारे ही काढ दियो, इने होश ही आयो कोनी, अध बीच छोड़ आपां चालां। ई बात में कोई नफो कोनी। हंस कियो, जणा काई करूं हंसनी, कोई उपाय? कियो हंस राजा, थे ई ऊंदरे ऊपर बैठो और पांख्यां रो राखो ओटो। इनकी गरमाश वापरी, इने होश आए जणा आपां अठूं चालां। अब हंस बी ऊंदरे रे ऊपर बैठो और पांख्यां को राख्यो ओटो। 15-20 एक मिनट हुई। काई गया? पर बैठो, आराम पर बैठो, बात करो, बात करो। अब वो हंस ऊपरे बैठो रियो। ऊंदरे ने आयो होश, अरे होश आते ही सजना ऊंदरो तो आपणो काम चालू कर दियो। हैं? कट कट हंस का पांखड़ा कतर दिया। हंस एकदम उड़ने की कोशिश की रियो। हंसनी कियो, हंस राजा काई हुयो? कियो होणे काई, मामलो गड़बड़ हो गयो, आपणा पंख कतर दिया म्हारा। हंसनी कियो, हंस राजा काम तो घणी हौळ करियो, पण आपां साथ कौळ हो गयो। अब थूं तो उड़ीजे कोनी, हूं जाऊं मानसरोवर मोती चुग लाऊं। अरे पांख्यां सही होई जणा आपां अठूं उड़ चालां कठे। अब हंसनी बठूं जाती री, ऊंदरो ही बठूं जातो रियो, आपरो काम कर। अब हंस बड़ो दुखी, आंख्यां रे मांयने पाणी पड़े, धरती पर चांच टिकायोड़ी। दूसरो हंस और हंसनी को जोड़ो आकाश में उड़े हो। बी हंस ने दुखी देख मन में विचार करे, ओ कोई आपां री बिरादरी को है, इने दुख काई है, वो रोवे क्यों, इने पूछां तो खरी। जणा दूसरो हंस और हंसनी को जोड़ो बिने आर पूछो, उमड़ा दुमड़ा काई बेटा, काई बेटा चांची टिकाई, काई थारो जोड़ो बीछड़्यो, काई सरवर गया सुकाई। उमड़ा दुमड़ा क्यों बेटा, क्यों बेटा चांच टिकाई, काई थारो जोड़ो बिछड़ गयो? हंस कियो नहीं। काई सरवर सुकाई गयो? के नहीं। तो काई दुख है? हंस कियो म्हारो दुख मोटो के काई? नहीं म्हारो जोड़ो बिछड़्यो नहीं, समंदर गिया रे सुकाई राम जी, समंदर गिया सुकाय। नुगरे री संगत करी जणा पंख लिया कठाई। नहीं म्हारो जोड़ो बिछड़ियो, नहीं सरवर गया सुकाई, नुगरे की संगत करी जणा मैं पंख लिया कठाई। जणा महापुरुष आपां ने समझाया कि हमेशा अच्छे की भाई रे संगत करजो, संगत करो संतां री, काई नुगरे सूं काम, नुगरो ले जावे नारगी, बंदा संत मिलावे राम, संत मिलावे राम ज्ञान री जाजां चाढ़े, दे अपणा उपदेश ई नारगी ऊं बायर काढ़े, मंगल गिरी यूं कहते हैं अमर बसावे धाम, संगति करो संतां री प्राणी, काई नुगरे सूं काम। अब बालाजी महाराज लंका मूं आया, आते ही पूछ्यो सुग्रीव रे हनुमान खबरां काई लायो? अबार विदेश में कोई आवे जणा आपां ही पूछां, भाई इंग्लैंड में काई मामलो है, केड़ो रेवास है, कठे काई है? जणा सुग्रीव पूछ्यो रे हनुमान, केवे सुग्रीव सुण ले हनुमत सुण ले बात हमारी, देवो लंका री वार्ता बठे कियां सिया हर की नारी। हनुमान जी महाराज कियो रे सुग्रीव, हाल की घड़ी में तो माता ठीक ही है, राम जी री बाटां जो रही है। केवे हनुमत सुण ले सुग्रीव, सुण ले बात हमारी। लंका में अशोक वाटिका बठे सीता है हर की नारी। जणा सुग्रीव कियो रे हनुमत, मैं हुणी के रावण बहुत बड़ो राजा है। केड़ी गढ़ लंका कहीजे, केड़ा है दरवाजा, केड़ा खड़ खंभ कहीजे, कुण बठे का राजा। हनुमान जी महाराज कियो रे सुग्रीव, हनुमान जी महाराज कहने लागा रे सुग्रीव, सोने री तो लंका है, रूपा का दरवाजा है, चंदन साबट खड़ खंभ कहीजे, रावण बठे का है राजा। परिवार कितो मोटो रे हनुमान? हनुमान जी महाराज कियो, हे सुग्रीव, 1.25 लाख को परिवार, बहुत बड़ो परिवार है। मेघनाद सा पुत्र कहीजे, कुंभकर्ण जेड़ा भाई है, 6-6 महीना उठे भड़को नींद घुरावे है। हाँ? कुंभकर्ण जैसा भाई, लंका साबट कोट कहीजे, सात समुद्र है खाई। ओहो, बठे कोई राम जी रो भगत है? बालाजी कियो, बिल्कुल है। रावण को भाई विभीषण है, वो राम जी रो पक्को भगत है। हनुमान जी महाराज कहने लागा, केवे हनुमत सुन ले सुग्रीव। हैं? लंका में एक भगत, राम जी रो भगत विभीषण भाई। तुलसीदास भजो भगवान ना, हे सुग्रीव, रावण की मैं लंका जलाई, खाली विभीषण को घर बाकी राखियो। म्हारो काम तो मैं कर आयो, अब राम जी को आदेश है ज्यूं हुई है। ये सज्जना सुंदरकांड का प्रसंग था, क्योंकि गृह प्रवेश हुया करे जणा आपां सुंदरकांड को प्रसंग लिया करां। सुंदरकांड में कांई आवे, क्योंकि सुंदरकांड में सिर्फ एक ही चीज है, हनुमान जी द्वारा लंका में जाना और माता सीता का पता लगाना। तो महात्मा कांई लिखे है,